इन्ना नमा इसन जे इकट्ठा जे मंजका रअदत नमा, तो नमा एन्देर गे मंजका रअदत, अदिन नू नमा गे इन्ना मझी मझी नू जे नम्है अगुवर जे बरओर आर दू कत्थन तेंगोर, अदिन नू नमा गे मेन्ना रई और अदिन उइना रई खेबदा नू। जियन ती नमा घोखना रई कि भाई नमा समाज नू नमा गे एन्देर नन्ना रई और एकासे ननोत होले नमा आगे तरा नमा एकासे परदोत होले। इन्ना नम्है समाज नू खाली भजन नन्ते हुए रओत तो नमा इन्ना भजन नन्नू नम्है समाज आगे तरा मल भंगो। इन्ना जे भी नमा इन्ना प्रोग्राम होइता तसन भजन भर नन्ते रओत तो नम्है समाज इन्ना गड्डी नू कुरनुम का लगी, से ले इन्ना मझी मझी नू इन्ना दू कत्थन तेंगोर अदिन नमा गे मेन्ना बहुत जरूरी है। तो एन जादे मल बरके छोटे मोटे कत्थन तेंगोन। इन्ना नम्है मझी नू जे अगुवर रअनर नम्है गढ़गाँव ता पहान भइयोस अंगनू बबस और पहान पुनई उराँवस और धरम अगुवा बिरसा उराँवस, बुधु उराँवस और नम्है सरना समिति ता जते भी सदस्य रअनर। तो एन हूँ मुड़मा पद्दन ता बिरसा उराँव दिम हूँ, नामे का बिरसा उराँव दिम हूँ। तो एन बआ चाहोन इन्ना नम्है समाज एका तरा का लगी, अदिन इन्ना नम्है नवयुवक संघ इन्ना जतना भी जुआन आलर रअनर इन्ना नम्है समाजन ने हूँ सुचुर मलदर। इन्ना एरो होले इन्ना लेडीज फर्स्ट बअनर से लेकिन इन्ना हर अड्डा नू एरे नम्है मइय्याँ ख़द्दर बेटी बगर इन्ना आगे तरा मन्नर। तो इन्ना नमा गे एन बआ चाहोन इन्ना जते नौजवान जोंख़ारिन इन्ना साड़ी नमा कोरा इन्ना जोंख़ारिन इन्ना जैसन पेंशन सकत नन्दर अन्ने इन्ना जिया नू सकत नन्ना लग्गो। ई मल्ला कि इन्ना नम्है बहिन बगर आगे तरा रओर होले नम्है जोंख़र ख़ोख़ा तरा अन्ने मल मन्ना चाही। इन्ना हर अड्डा नू एरदर इन्ना नम्है समाज नू एन्देर एकासे दूसरा समाज नम्है समाजन इन्ना तोड़ मोड़ नना लगी रई। इन्ना नम्है समाजन इन्ना तोड़ा गे इन्ना नन्ना नन्ना इन्ना आलर इन्ना नम्है पीछे लग्गा रअनर। एक तो नम्है सरकार भी नमन इन्ना सहायता मल चिआ लगी रई। से ले इन्ना नमा गे अख़ना रई, इन्ना जागना रई, इन्ना समाज नू एन्देर नम्है कमी मना लगी रई, अदिन नमा गे इन्ना नमा अपने आप नू महसूस नना, इन्ना नाम एन्देर गे कमजोर रअदत। इन्ना नम्है पुरखर, इन्ना आगे ता पुरखर अनपढ़ रहचर तो रहचर, लेकिन आर इन्ना पूरा राजिन बछाबअर की उइयर, इन्ना नमा जैत पढ़ुआ, तैत इन्ना भरुआ, नमा इन्ना आयो बाबार गही बछाबाचका चेकन इन्ना नम्है ख़द्द ख़र्रर इन्ना भंजबआ लक्कर रअनर और इन्ना महंगा से महंगा गाड़ी नू इन्ना उड़वा लक्कर रअनर और दूसरा समाजन एरा होले पच्चा गाड़ी खेदोर दरा ठोर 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 नन्नर मुर्गी और चेक नन्नर नम्है आलर इन्ना महंगा महंगा गाड़ी नू इन्ना चेक परिवार की इन्ना महंगा गाड़ी नू उड़वालनर और इन्ना समाज एका तरा काला लगी कि एंग्है बहिन एका तरा काला लगी, कि एंग्है आयो एकसन रई, कि एम्बस गे का स्थिति नू रअदस, इदिन ने हूँ मल सोचा लगनर। से ले इन्ना एन बआ बेद्दोन कि इन्ना नम्है समाजन बछाबआ गे इन्ना जतना भी जवान जोंख़र एन बआ बेद्दोन, इन्ना आगे तरा बरआ और जे नम्है आयो बाबारिन बआ बेद्दोन इन्ना अरखी झरन ती तनी गेच्छा रअना गही इन्ना सोच उइया, क्योंकि इन्ना नम्है समाजन इन्ना बओय तो सबसे ज्यादा नम्है समाजन इन्ना अरखी और झरा तो तोड़ा लगी रई। से ले एन बहिन बगरिन हूँ इन्ना अरखी अन्नी समाजन तोड़ा वास्ते इन्ना बहिन बगर गे दिन पहला कदम एको, अगर अरखी झरन इन्ना बंद ननोर तो एंगा लगी कि समाज कभी ख़ोख़ा मल रओ, इन्ना आगे घूमते कालो। और एन बआ बेद्दोन इन्ना कि समाजन बछाबअना रई, होले सबसे पहले इन्ना नमा अपने आप एड़पा नू इन्ना सोचना रई कि भाई इन्ना अरखी झरा मल्ला नन्ना रई, इन्ना अरखी झरा दिन नमन होरमिन गड्डी नू सजा लगी रई। से ले एन बआ बेद्दोन, एंग्है बहिन बगरिन, इन्ना अरखी झरा नमा गे कम नन्ना रई, इन्ना बेंजा चुंजा नू नमा एवंदा जादे अरखी झरा कमदत कि नमा गे अरखी झरा ती नमा एवंदा नुकसान मना लगी रई, अदिन नमा खुद न खुद सोचा पोल्ला लगदत। इन्ना नम्है समाज नू एरालदत, बेंजा पाही नू अगर नमा गे, एंगा लगे अगर पाँच ठो गाड़ी चिओत, होले एंगा लगे पूरा पत्ता चोअर गे चइल कालो। तो अन्ने हूँ नमा गे मल्ला नन्ना, इन्ना नमा गे सोच के चलना रई कि